अरे श्यामला, दो गुटका चा बणा के ल्याई रे। हाँ बाबू, बणाऊं। आज बणास्यां लौकी। बापू, एक काम करो, फटाफट 30 रुपया द्यो, चाय पत्ती नी उड़गी, चाय पत्ती ले आऊं। 30 रुपया द्यो? अरे साल 30 को हो गयो तू, ओजूं ही 30 रुपया बाप कने ही मांगे। अरे शर्म करो कीं शर्म है, कमाणो सीखो लाडी। हाँ, कमास्यां बापू, कमास्यां, थे चिंता ना करो। पर पहली मन्ने थे आ बात बताओ, मेरे ब्याह की के सोची? अरे नीत मर्योड़ा, कोई नौकरी आळो होवे, कोई परीक्षा देण आळो होवे, वो तो आ बात कहतो ही चोखो लागे। अरे तन्ने तो रोटी राबड़ी एक कर राखी है, सुबह और शाम खाली ब्याह करो, ब्याह करो, ब्याह करो। छोरो ब्याह लायक हो रियो है, थाने बापू कोई चिंता ही कोनी। मैं तो आ सोचूं के दादोजी ने थे कह्यो, मैं थाने कहस्यूं, पर मन्ने कुण कहसी? के रे? बा ई बात है, जकी मुसाणां में कहवे, के कर बापू चेतो, अग्नि आवे। बा बात मन्ने कुण कहसी? और कियां मेरे मरेड़ा को मोक्ष होसी? आ बात तो मैं बेटा सोची कोनी रे। हाँ तो? उना बैठ। अरे कद सोचो, कोई पिचिया कोनी रे, साल 80 हो गया थाने। हरामखोर, एक तो बे पेपर देण गयो जद 400 रुपया ले गयो। बे एक ए 30 रुपया चा वास्ते द्यूं। ए पीसा मन्ने शाम स्यूं पहली पहली मिल जाणा चाहिए, नहीं तो तेरी मोक्ष मैं करा दूंलो। अब जा, चा पत्ती लिया जाके। बापड़ा बडगा सही कह गया, सांप को और बाप को कोई भरोसो कोनी, कद डंक मार दे। जा, जा तो। हे भगवान, बेरो कोनी ओ कद स्याणो होसी। अरे भानी, अरे मानूं के तेरे हूं 4 साल बड्डो हूं और ब्याह री उम्र ही मेरी टिप-टिपा आगी, पर तेरे जिसी ओछी हरकतां तो मैं तो कदी करी नी। अरे मैं इसो के कर दियो? अरे लोगां के घरे तांका झांकी करण लाग रियो, के मैं इसो के कर दियो? अरे बावळा, आंड़े घरे खेलड़ी है। हाँ। मैं तो ओ देखूं बींगे सांगरी लागी कोनी लागी। ओ, आ बात ही है। हाँ, बियां सुबह सुबह तू तातो क्यां नी हो रियो है तो? के बताऊं भानी, आ बैठ यार। भाई, तू तो चोखी प्राइवेट नौकरी लाग गयो। नौकरी चाहे सरकारी हो, प्राइवेट हो, बेरोजगार तो कोनी नी म्हारला तने कम से कम। थारला घरां रा इयां कहण जोगा तो है नी कोई रिश्तेदारां ने के छोरो नौकरी लाग रियो है। अब म्हारे घरे कोई रिश्तेदार आ जाए, म्हाने बेरोजगारां ने देखर म्हारा घरां रा बापड़ा के कह रे? बियां तेरड़े घर आळा के कहे? ना रे, कह रे और के कह, इयां ही कह के छोरो और पढ़े, और रिश्तेदारां ने तो इतो ही चीज है के छोरो पढ़े है तो पढ़ण द्यो, छेड़्या मत ना। मैं तो कोई और टाबर देख ल्यां। अब बता, के करूं मैं? अरे श्यामा, निराश ना हो। पहली मैं भी एक प्राइवेट कंपनी में काम करतो, पर आज किन्नी ध्यान कोनी के मैं एक सरकारी अफसर बन गयो और बहुत जल्दी कलेक्टर बनण आळो हूं, जब भगवान सुणी तो। हैं? तू सरकारी नौकरी लाग गयो? कद रे? अरे कद लाग्यो, आ ना पूछ, कियां लाग्यो, आ पूछ। मत तो तू भी सरकारी नौकरी लाग सके, जे तू चावे तो। अरे बता, कियां, के करणो पड़सी मने? अरे वाह यार भानी, बड़ो शातिर दिमाग आदमी है यार तू तो। करांगे को काम। पहली तेरे बापू कन चालां, अरे खुशखबरी सुणा द्यां। चाल यार, न्याल कर दिया भानी। चाल। बापू, पगां लागूं। नारियल ले ले हाथ में, और बाहर के सात फेरी और काट ले। पगां लागूं। बापू फेरी नी, थे तो तैयारी करो फेरां की, क्योंकि थारो बेटो श्याम सुंदर नौकरी लाग चुक्यो है, नौकरी। और बा भी किसी, सीधी सरकारी। के नौकरी लाग्यो है रे? PWD विभाग में लाग्यो है, वो भी इंजीनियर है। अरे वाह मेरा गदूड़िया, मन्ने पूरो विश्वास हो, एक दिन मेरलो खूरियो गंडक बणसी। मतलब है? अरे मतलब सीधो साधो है, मेरो बेटो एक दिन मेरो नाम रोशन करसी। वाह बेटा। पण ओ भानियो तेरे सागे कियां रे? अरे बापू, मैं PWD में इंजीनियर हूँ नी, तो PWD में अनकाउंटेंट है, अकाउंटेंट है। मैं एक स्टाफ का तो हाँ। अच्छा। हाँ। अरे भानिया, आ बात तो कदी सुणी ही कोनी, शंकरिया आलो बेटो भानियो सरकारी नौकरी लाग गयो। आ ई तो आपणे में कमी है दादा, आपां रोळो कर देवां के छोरो सरकारी लाग गयो, फेर रिश्तेदार है जका अदाण में आ जावे के मालकां म्हारी छोरी ले ल्यो, म्हारी छोरी ले ल्यो। अरे मैं तो कहूं म्हारे बरगे अफसरां की लुगाई भी तो सरकारी अफसरणी होणी चाहिजे। आ बात तो तेरी साची है भानिया। तो ठीक है बापू, तो आज मेरो ज्वाइनिंग करूं मैं, मेरो पहलो दिन है नौकरी पर, कोई तकड़ो सो आशीर्वाद दे दियो। हाँ, मेरो आशीर्वाद तेरे सागे है बेटा, नौकरी ज्वाइन करो, जाओ। सुणो, गाम में रोळो कोनी करणो, किन्नी बताणो कोनी है के छोरो सरकारी लाग गयो, नी रिश्तेदार घर की धूड़ सा ले ज्याला। आपां श्यामला खातर सरकारी अफसरणी ल्यास्यां। किन्ने ठा कोनी पड़ण दूं, थे काम करो और जाओ, नौकरी लागो बेटा। ठीक है, मैं कपड़ा चेंज करूं भाई, है? हाँ, तू आजा, कपड़ा चेंज कर ले, फेर मैं ही कपड़ा चेंज करूं यार, काम पर लेट हुए। ठीक लगे नी? हाँ, बढ़िया लगे। ठीक है बाबूजी, मैं जाऊं काम पर। हाँ, जाओ बेटा, ड्यूटी ज्वाइन करो। हाँ, बाबूजी, मैं के कहूं, थारी एक करा चप्पल पैर जाऊं के? हाँ, हाँ, पैर जा बेटा, पैर जा। चिंता ना करे ना, तनखा मिलता ही थाने नई ल्या दूं, बा भी अमूल की। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है बेटा। बेटो नौकरी लाग गयो, इतनी बड़ी खुशी आ मां कियां राखां, किन्ने बतावां? अरे, भानिया आलो बापू है नी शंकर, बिने बता द्यां, क्योंकि वो तो आपणे स्टाफ को ही आदमी है, ठीक है। ले श्यामा। हाँ? आ मार्किंग करेड़ी है। हाँ। आज आपां ने भरतां ही लाइन खोदणी है, अठे नई लाइन पड़सी। चल ठीक है, लाग तो। अरे शंकर, ओ शंकर। ओहो, आज कियां आ गयो रामा? आणो तो इयां गयो भाया, अब तो बेटो सरकारी नौकरी लाग गयो। बे मेरला 200 रिपड़ा तो दे दे। अरे तेरा रिपिया तो 200 दे दूं, पण तन्ने बतायो कणे मेरो छोरो सरकारी नौकरी लाग गयो? अरे डर ना, मेरो छोरो भी PWD में इंजीनियरिंग लाग गयो है। अरे आ बात किन्ने बताणी कोनी, वो भी मने बेरो है। अरे रामदेव भैया, थारले छोरे की तो B.Ed कोनी करेड़ी के? हाँ, करियोड़ी तो B.Ed ही है। अरे इंजीनियर बणन खातर तो B.Tech करणी पड़े, इतो बेरो तो मन्ने ही, अनपढ़ हूँ तो ही। तो यार, बो तो मन्ने कहो मैं सरकारी अफसर लाग गयो। अरे रामदेव भैया, मन्ने की गड़बड़ लागे अड़ंगो। आपां PWD विभाग में चालां, जको बठे जागे निगे करां, मन्ने की टिंगर गड़बड़ करता लागे। बात तो तू कहे जकी सही है, तू चाल मेरे सागे, टिंगरां की खबर तो ल्या। आ ई है PWD office. किसे रूम में बैठे हैं छोरा, देखां। साहब राम राम। राम राम, राम राम। साहब, इंजीनियर और अकाउंटेंट किस कमरे में बैठे हैं? ताऊ जी, इंजीनियर तो मैं ही हूँ, बोलो के काम हो? अरे थारी ऑफिस में श्याम सुंदर और भानी नई ज्वाइनिंग करी है नी, म्हाने तो बां सूं मिलणो है। नई ज्वाइनिंग? ताऊ जी, अठे तो नई ज्वाइनिंग कणी कोनी करी। पर हाँ, दो मजदूर आज का जरूर लागेड़ा है, जका को नाम भानी शंकर है और श्याम सुंदर है। हैं? तो साहब बे हैं कठे? बे ताऊ जी लारने लाग रिया, जाके देख लियो। चाल शंकर, देखां। अरे श्यामला। बापू। बापू, पगां लागूं। ओ के करण लाग रह्या हो रे? अरे आज मजूरिया कोनी, सै हड़ताल पर है। मैं सोच्यो ओ इमरजेंसी काम है, जद मैं सलटा द्यां। क्यों श्यामा? हाँ, भानी सही कह, इमरजेंसी काम रह गयो और मजूरिया आया कोनी, तो ओ काम तो अफसर ने ही करणो पड़े। बताओ, ईं वास्ते घाट काढां म्हे तो। अरे श्यामा, देखे कीं है, ताऊ जी ने बापूजी ने चा तो पियावां। हाँ, चलो, ऑफिस में चलो थे। अरे ऑफिस में तो चालस्यां, पहली थाने प्रसाद तो दे द्यां। अरे झूठ बोलो, म्हे सरकारी नौकरी लाग गया। ना बापू म्हारया, ना, ना, म्हे तो आ ई सोच र सरकारी नौकरी रो बहानो काढ्यो के कोई रिश्तेदार आवे तो बापू आ तो कह सके नी के म्हारो छोरो सरकारी नौकरी लागेड़ो है और काम को के छोटो और के बड़ो, अब नौकरी तो लागता सा लागस्यां, बिता दिन थारे पर बोझ बणेड़ा थोड़ा रवां, जद ओ काम करियो म्हे तो, गलती कोनी। बेटा, काम को के छोटो और के बड़ो, मन्ने तो ईं बात की खुशी है के तेरे मन के मां आ एक जागी है के बापूजी के माथे पर बोझ बण के किताक दिन रहस्यूं, और सरकारी नौकरी तो बेटा एक दिन लाग ही स्यो, और मेहनत तो करो ही हो, मेहनत करस्यो तो मेहनत का फल जरूर मिलसी बेटा। ठीक है शंकर, छोरा आपके पगां पर खड़्या हो रह्या है, ऊल फैल तो कोनी फिर रह्या। ठीक है, अने आपको काम करण दे, चाल आपां चालां।